ऐसन पंजाबिया मुखिया कहाई मुखिया। करे भौजाई है तो मौसी कहाँ सरे। अरे चुप रह, मुखिया बनल इतना आसान बा। अरे आसान नहीं है काजी। ना आसान नहीं है, हमार बात सुन न। खर्चा बा चुनाव में ना दादा बचियारू, खर्चा बा चुनाव में ना दादा बचियारू। कहाँ से मुर्गा यारी कहाँ से दारू। अच्छा तो जे चुनाव लड़ल बा सब मुर्गे दारू बाटता। अरे दारुए मुर्गा ना बटाता रे, पैसा तोरा बाबू घर ले आई। ए जी हमार बात सुनी ना कि कुछ दिन खातिर